डियर फ्रेंड्स वेलकम टू माय चैनल। आज एक नुआ टॉपिक नहीं आसीचे ता हेउची ओडिशार फेमस वाटरफॉल। आसंतु किछि नुआ तथ्य जानिबा। ओडिशार अनेक जिल्ला रे विभिन्न वाटरफॉल अछि। ओडिशार हेउतबा विभिन्न एग्जाम रे जेपरिक ओ डबल एससी ओ ट्रिपल एससी आरएचटी जेटीएस ओडिशा पुलिस आईआरबी ओएसएपी रे आसुथबा इम्पोर्टेंट वाटरफॉल विषय जानिबा। आसंतु आरंभ करिबा। हमर मयूरभंज जिल्ला रे बरईपाणी वाटरफॉल अवस्थित। यह हेउची ओडिशार सबुठारु हाईएस्ट वाटरफॉल जार उच्चता 399 मीटर। ताकू फीट रे कहिले 1309 फीट। यार सोर्स ऑफ वाटर होउची बुढ़ाबड़ंग नदी। देन से मयूरभंज रे देवकुंड एवं जोरंदा वाटरफॉल अवस्थित। एबे देखिबा सुंदरगढ़ जिल्ला रे थिबा वाटरफॉल। खंडाधार होउची सुंदरगढ़ जिल्ला रे अवस्थित। यह होउची ओडिशार सेकेंड हाईएस्ट वाटरफॉल। यार उच्चता होउची 244 मीटर जहाँ को फुटर प्रकाश कले 809 फीट। यह होउची इंडियार 9th हाईएस्ट वाटरफॉल। यार सोर्स ऑफ वाटर होउची करपानली स्मॉल स्ट्रीम रु वाटर तार आसी थाए। एबे देखिबा केउझर जिल्ला रे अवस्थित वाटरफॉल गुडी को सान घागरा एवं बड़ घागरा यही दुईटी वाटरफॉल आमर केउझर जिल्ला रे अवस्थित। यही दुईटी वाटरफॉल हेउची पेरेनियल वाटरफॉल माने ये से यही वाटरफॉल ले चिरस्रोता माने सबुबेले बहु थाए। एबे देखिबा सेही केउझर जिल्ला रे हांडीभंगा मुरुगा महादेव खंडाधार भली वाटरफॉल रही अछि। एबे देखिबा कोरापुट जिल्ला रे थिबा वाटरफॉल। कोरापुट रे डुडुमा वाटरफॉल अवस्थित एवं बाग्रा वाटरफॉल अवस्थित। डुडुमा वाटरफॉल ओडिशा एवं आंध्र प्रदेश बोर्ड रे अवस्थित। एबे देखिबा कलाहांडी जिल्ला रे थिबा वाटरफॉल फुलझरीन खंडुआल घसीगुड़ी। एबे देखिबा कंधमाल जिल्ला रे थिबा वाटरफॉल होउची दारिंगबाड़ी। दारिंगबाड़ी विषय रे आपण जानिथिबे यह होउची ओडिशार काश्मीर बा भूस्वर्ग। देन पुटुडी। यही पुटुडी वाटरफॉल रो सोर्स ऑफ वाटर हेउची बड़ सालुकी रिवर। देन संबलपुर रे गुदगुदा वाटरफॉल। अनुगुल होउची खुलुडी वाटरफॉल। आउट होउची बलांगीर रे होउची हरिशंकर वाटरफॉल। ये जो बलांगीर वाटरफॉल हरिशंकर ताकू मन रखिया पई आमे सटिक मन रखिबा आमे हरिबोल नाम रे मन रखिबा। एबोली बलांगीर आमे नबा बल हरिशंकर नबा हरि ते मन रखिबा सटिक होउची हरिबोल। ताले बलांगीर थिबा वाटरफॉल ना होउची हरिशंकर सटिक मध्ये आपण मन रखि परिबे। बरगढ़ रे थिबा वाटरफॉल नाम होउची नृसिंहनाथ एवं देवगढ़ थिबा वाटरफॉल नाम होउची प्रधानपाट। सेहीपरि नयागढ़ रे पाताली गंगा वाटरफॉल अवस्थित। रायगढ़ रे हाथी पत्थर वाटरफॉल अवस्थित एवं गजपति रे गंडा हाथी वाटरफॉल अवस्थित। यार मध्य सटिक मन रखिपारे गंडा हाथी होउची गजपति जिल्ला रे। आमे जानिचती हाथीर अन्य नाम होउची गज। ताले गजपति गज नबा गंडा हाथी रु हाथी नबा ताले मन रखिबो गज हाथी के रिलेट करी मन रखिबे गजपति रे होउची गंडा हाथी वाटरफॉल। यही वाटरफॉल टी ग्लिटरिंग वाटरफॉल माने वर्ष सारा पानी झरी थाए। तापरे झारसुगुड़ा रे कोइली घर वाटरफॉल
ଏଇଭଳି ଆମେ ଓଡ଼ିଶାରେ ଥିବା ବିଭିନ୍ନ ୱାଟରଫଲ୍ ବିଷୟରେ ଜାଣିଲେ। ଆଉ ଏକ ଅଧ୍ୟାୟରେ ଆମେ ଏକ ନୂଆ ତଥ୍ୟ ସହିତ ଆସିବା। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ, କିପ୍ ୱାଚିଂ।